खबर शामिल कर दी। मोरो सिंधमा जिता से मिलता सुमरो की रिपोर्ट मुताबिक सालियाना 56 शोधा करबला कॉन्फ्रेंस जारी शरीफ जो प्रोग्राम मोरो के बरसान जामिया मस्जिद शाहपुर जहानिया में वॾी अक़ीदत एहतराम से मल्हायो वियो। प्रोग्राम जा स्टेट सेक्रेटरी जा फ़राइज़ हाफ़िज़ यासिर मुस्तफ़ा चना ॾिना। प्रोग्राम की तिलावत कलाम पाक हाफ़िज़ राशिद हुसैन बुघियो पेश कई। नातन मनक़बतन ऐं क़सीदन जा नज़राना फ़कीर मोहरम अली डहरी साहबजादा पीर सनाउल्लाह जान मजिद अदी कादरी गुलाम सरवर बुढ़ती फ़कीर वहीद कादरी हाफ़िज़ अताउल्लाह बुघियो तायरी ऐं ॿियनि पेश किया। जॾहिं त ख़ुसूसी ख़िताब हज़रत अल्लामा मौलाना मुफ्ती उबैदुल्लाह डहरी नक्शबंदी कादरी अलज़हरी दामद बरकातिहम करण फरमायो। हिन ख़िताब कंदे चयो त हज़रत इमाम हुसैन आली मक़ाम इस्लाम जी सरबुलंदी लाइ पंहिंजे नाने नबीअ जी दीन बचाइण ख़ातिर पंहिंजे जानिसार 72 साथियुनि सां गॾु जाननि जा नज़राना ॾिना, पर शिमर तलीद ऐं यज़ीद जे हथ ते बैत न कयूं ऐं आख़िरी वक़्त ताईं अल्लाह जे फ़र्ज़ नमाज़ खे अदा कयूं। असांखे करबला मां उहो ई सबक़ मिले थो त नमाज़ क़ाइमु कजे ऐं सबर कजे। प्रोग्राम जी सिक्योरिटी इंतज़ाम जी सदारत साहबजादा हाफ़िज़ मोहम्मद अतहर भुट्टो ताहिरी नक्शबंदी SHO दौलतपुर वसीम मिर्ज़ा वॾो मुंशी गुलशेर अली ASI शाहपुर जानिया लखमीर हुसैन चांडियो इंफॉर्मेशन इंचार्ज आमिर जावेद आरई ऐं ॿियनि पुलिस अमले सां गॾु फ़राइज़ सर अंजाम ॾिना। प्रोग्राम में अलमा अकराम हिफ़ाज़ अज़ाम ऐं शहर जे सियासी समाजी कारोबारी शख्सियत ऐं सहाफ़ी बिरादरी वॾे अंग में शिरकत कई। आख़िर में आयल महिमाननि खे हुसैनी लंगर खारायो वियो। अय्युहल मुद्दस्सिर कुम फअंज़िर व रब्बक फकब्बिर कुरानिल हकीम इन्नका लमिनल मुरसलीन। इमाम जो गुलाम सनराए, इमाम सा मोहब्बत कंदड़ सनराए।